बीते 24 जनवरी 2022 को सैली चाय बागान निवासी अमल केरकेट्टा को जिस जगह जमीन पर उनके बाप दादा पिछले 150-200 सालों से रहते आ रहे हैं, उसी जमीन पर अस्थायी घर बनाने के आरोप में पश्चिम बंगाल राज्य जलपाईगुड़ी जिले के सैली चाय बागान प्रबंधक द्वारा उनको काम से बिठाया गया, जिस कारण एक आदिवासी चाय श्रमिक अमल केरकेट्टा और उनके परिवार आर्थिक और मानसिक तंगी से गुजर रहे हैं। समस्या तो हमने कि एखन एक ठो घर में रहे, एक ठो बागान कर क्वार्टर छोटे बड़ा रहेला, हुआ एखन देखा 2-3 भाई रहे ना, बहुरिया माने रहे ना, तो एक एक घर में तो नहीं रह पाए। उसके लिए हमने बागान में आई तो एक तनिक बागान कर जमीन में कोना कुछ कोनो लखे भाई बेटा मन के कोनो लखे जगह दे के मन के घर मन अपना अपनी बनावे। और पब्लिक में जब बोल तो मन तो मारपीट कर पाए, जमीन जगह तो नहीं दे पाए। और मैनेजर मन ऐसे सोचें कि हमने मन क्वार्टर दे दी ही कह के देखे लेके ना आवे ना कोनो कार्य कावे, घर गिर जाए धसाए जाए, मन कुछ भी नहीं करे ना। तो आगे चटाई घर भी देवत रहे, एखन एक ठो घर में सजाए रहबा हनी 4-5 में छुआई तो ठीक नहीं होल नहीं। तो मैनेजर मन भी बहुत बहुत बागान में अच्छा ढंग से देखे ना, और हमने कर सैली कंपनी में एकदम नहीं खे सन ढंग देखे के लगे। ये समस्या तो हमने कर वो बेटा तो तनिक उन घर बनाते ऊपरे गोलाई में, वही समस्या लेके एखन मोके मैनेजर तो मोके 4 सीट बैठाई दे। 4 सीट के अनुसार मोके कोनो नोटिस नहीं दे है, कितना दिन बैठबू नहीं बैठबू भी मोके नोटिस नहीं दिलक। और उकर मोर में देखा कि मोर पीएफ पैसा जाते, जीरो जुटी जाते, बनास पैसा जाते, छुट्टी पैसा जाते। और ऐसने घर में हमने परिवार के दुकान में जाइला पैसा मन घट जाइल होले, महाजन के हमने मन गोट लगीला। अब एखन 2-2 महीना कमाई नखे, ये का पैसा ली के दुकान में ट्रेन तीरे पड़ी और महाजन के कैसन गोट लगो, ये भी हमके इठो मुश्किल पड़ जाए है। हमने कर जितना भी आदिवासी मन आहा कोनो तनि सहयोग करा माने बागान के काम कर बारे में, निकलाय कर बारे में। तो और इकर में हमने मन भी हमने माल बाजार कुमाटी ऑफिस लाली भी हमने मन चिट्ठी फीकी, BLC LC की भी हमने हम चिट्ठी फीकी, मंत्री मन की भी देवाल है, लेकिन मन कोनो कार्रवाई नहीं करो था। तो कुछ तो जोगाजोग करवाएँ कि हमारे बारे में का लेकिन बैठा है मैनेजर कि ऐसे भी तो मैंने काहे कर उचित रहे। अमल केरकेट्टा ने इसकी जानकारी मालबाजार थाना से असिस्टेंट लेबर कमीशन मालबाजार में भी लिखित रूप से दी थी, लेकिन फिर भी एएलसी द्वारा अभी तक कोई ठोस कदम नहीं लिए जाने की बात अमल केरकेट्टा ने कहा। इसके बाद अब डुवर्स तराई के सभी समाज सेवी व संगठनों ने मिलकर एक ज्वाइंट कमेटी का निर्माण किया और फिर से एक बार माल थाना सह एएलसी कार्यालय में लिखित रूप से एक प्रतिनियुक्ति दी गई। अमल केरकेट्टा जे साइली बागान बेदबाड़ी के रहें, उनके विगत 2 महीना से जे काम से बिना नोटिस में बैठल देवल जाए। सेकंड में तराई डुवर्स के जितना भी आदिवासी संगठन और भी जितना भी संगठन में सबके मिल के हमें आज लेबर डिपार्टमेंट, एसडीओ, एसडीपीओ और थाना के एगो अपील पत्र दिली ताकि आने वाला दिन में इके जल्द से जल्द कार्रवाई हो और अमल केरकेट्टा के जे आर्थिक रूप से और मानसिक रूप से जे बीमार हो जाए सिको मन के जल्दी जल्दी ठीक हो और उनके जल्दी से जल्दी उनके के काम में मिलो। ठीक है, आज हमें लेबर डिपार्टमेंट, एसडीपीओ और एसडीओ में लेटर दिली। समाज सेवी अमरदन बाकला ने कहा कि इस विषय को लेकर सभी ट्रेड यूनियन के साथ साथ राज्य मंत्री श्री ब्लू चिक बड़ाइक और केंद्रीय मंत्री श्री जॉन बारला को भी जानकारी दी गई है, लेकिन अभी तक किसी ने भी इस विषय को लेकर कुछ नहीं किया। उन्होंने यह भी कहा कि अगर इस विषय को लेकर जल्द से जल्द कोई सुनवाई नहीं होती तो हम बृहद आंदोलन के लिए तैयार हैं। हमारे पास भी कंप्लेन आया, हम लोगों ने स्टडी किया। हम देख पा रहे हैं कि ये आजकल एक फैशन की तरह हो गया है चाय बागान के अंदर में। 2 साल 1 साल के लिए मैनेजमेंट आते हैं, मैनेजमेंट आने के बाद में उनका अस्थायी रूप से कोई मैनेजमेंट टी गार्डन में नहीं रहता है। वो अपना इच्छा अपना मतलब ही आइन को ना मानते हुए लोगों को शोकस किया जा रहा है, लोगों को डिसमिस किया जा रहा है। तो हमने देखा अमल केरकेट्टा का केस में कि वो अपना पुरखा का ज़मीन में जहाँ खेती बाड़ी कर रहा था वहाँ पे वो अपना घर बनाने के लिए बाउंड्री कर रहे हैं, उस जगह में अचानक सा उनको बैठा दिया गया। तो ऐसा क्यों? वही ज़मीन का अंडर में सैली टी गार्डन में हमने देखा है कि बाहरी लोग जो वहाँ का वोटर भी नहीं है उन लोग घर बना के बिल्डिंग बना चुके हैं, उनके ऊपर में मैनेजमेंट या मैनेजर कुछ भी नहीं कर रहे हैं। जो तो वहाँ चाय बागान में आदिवासी लोग काम करते हैं, आदिवासी को शोषण करते हुए आज मैनेजमेंट ये काम कर रहे हैं। और हमने जहाँ तक हमें लगा कि यहाँ पॉलिटिकल लोग मैनेजमेंट का साथ में सपोर्ट कर रहे हैं, अन्यथा ये बाहर से आया हुआ मैनेजमेंट जो एक साल 2 साल के लिए आते हैं, इतना बड़ा कैसे ये माने एक लोग को माने काम पर बैठा दिया गया है। हमारे मालबाजार सहायता केंद्र ऑफिस में एक बैठक हुई, जिसमें सभी संगठन, आदिवासी संगठन ज्वाइंट होकर हम लोग ने एक कमेटी बनाया। कमेटी बनाने के बाद में विभिन्न दफ्तर, एसडीओ, बीडीओ से लेकर एलसी गवर्नमेंट, सभी जगह एक पिटीशन इन्फॉर्मेशन चिट्ठी दिया गया है कि 25 तारीख अमल केरकेट्टा का लेकर जो बैठक है डीएलसी के यहाँ पे, उसका लेके हम लोगों ने जानकारी दिए हैं कि उस दिन उनका काम और उनका जो ज़मीन का घर बनाने का एक ऑर्डर मिले। अगर ऐसा नहीं होता है तो 25 तारीख का बाद में एक भयानक सा एक आंदोलन रूपरेखा लिया जाएगा बोल के एक सिद्धांत हुआ है। हमने देखा कि वहाँ प्रोग्रेसिव टी वर्कर यूनियन की ओर से एलसी का, डीएलसी का यहाँ पे निवेदन दिए हैं उन लोगों ने कि अमल केरकेट्टा का इमीडिएटली जो प्रॉब्लम है उसको सॉल्व किया जाए। और अदर्स पॉलिटिकल ट्रेड यूनियन जो लोग हैं वो लोग आज तक कोई भी आवेदन कहीं भी नहीं किए, जबकि अमल केरकेट्टा ने यहाँ तक कि मंत्री बुलु चिक बड़ाइक और जोन बरला, साथ ही विभिन्न दफ्तर में जितने भी संगठन हैं सभी के पास उन्हें आवेदन किए कि मेरा ये समस्या हो गया है, मुझे इलीगल ढंग से बैठाया गया है, पर किसी ने इसका सपोर्ट में आज तक खड़ा नहीं हुए।